ओ मेरा भाई, पहला ही दिमाग खराब कर रहा है मेरा, और ऊपर तो ये आ जाए ना, वो जो है, और ऊपर तो तू कर दे है, हू, हू, हू करके। अरे तू भाई सै के दुश्मन सै? भाई सूं, मन्ने मेरा ढूंढ खाली ना करवाणा। अरे निरभाग, छोरी खातर न्यू कोनी बोल्या रे, एक माँ के जामेड़े हां तीनों। एक माँ जामोड़े, मन्ने घणी शिक्षा ना देवे। थोड़ा सा भी जी कोनी बळदा तेरा? क्यां का जी बळे था? हे निरभाग। देख ले, तेरे तै तो छोटा है यो, अरे कितना समझदार है। अरे के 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 छिकली, मैं तो समझ में कोनी आंदी थारे। इसका आओ भी कोनी समझ में। इब उरे बैठे टेसू ने टपकांदा रहेगा के? थारे तो बैठण भी बारा नहीं है। हाँ, बस कह दे है जद, उन पीसे तो दे दो, मन्ने भी जाणा हमारे घर, हाँ। ले लिए, धरे हैं पीसे। अरे तो जद भी कह दे है ना, जद इनका बस मौत पड़ जाए है, भी कुकर जावा है। अरे आप पे मन्ने रोज रोज बुला के राजी रहवे उरे। समझ में कोनी आंदा, बेरा कोनी किस टाइप का इंसान है ये, कितना ही समझा लियो इसने। इससे तो अच्छा वो छोटना ही है, समझ तो जावे। एक बात है वर्मा, तू सही ड्रामेबाज है। सै ना तेरी माँ। जो न्यू कह थी ना, बाला करके दिखा देगी, ओए करया। कति रोप दिया चिमटा उसे बात पे, और देख ले, वो होया। राकेश तने जाण नहीं दिया नी। माँ। हाँ। ठीक सो के आप? मैं तो ठीक सूं, मेरे तो बीपी हाई हो गया था। जा रे, देख क्या कौन सी ट्रक कर गाड़ी लद के आई है, के ले आई सै इसा। के बात होगी माँ? के बात होगी के? यो झोला लटका के ले आई, किमे दिया भी सै उनने? माँ, आच्छी बात करे तू भी, कोई लेण खातर थोड़ी ना गई थी मैं उनके। तो? ए माँ, कितने ट्रक रेल खड़ी, गाल खाली पड़ी है। और? अरे खाला जी का बाड़ा सै, भाड़े लगा लगा के रोज जा करता है, मेरा खर्चा कोनी लागदा? नंगड़ा का कड़े के पाया था माँ देण ने? ले सर, मुंह न ठा के चाल पड़ा सै। घर ने जा सूं, घर ने जा सूं, इबका नाम ना ले दिए। बस माँ, बस। जा मर जा भीतर ने। आंसू आ गए हैं, चुप। इसका तो नाक तले नहर खुदी रह सै। ए, बस है। चल पड़े आंसुआं के खाले। वो जमाए डूब रहे सैं, जांदी ए छाती गला ली इसने। दबड़का के नरागली का घर भेजे क्यों ना, न्यू क्यों ना कह तीसरे दिन ना आकर बेबे। माँ, चाय बना ल्याऊं? इब तू ए बनाओगा के? उससे लूंगी खींच के, सारा काम उससे पे लूंगी। रुक्का मारेगा। ले तो इब गया, 1 मिनट में, टेंशन ना ले। न्यू कह सुथरी चाय बना लिए, ना तेरे मुंह पे मारेगी बगा के मेरी माँ। दूध में पत्ती करवा दूं? हाँ, इसने न्यू कह भुंडी चाय कदे ना पी, दूध में पत्ती पीऊंगी। के बात है, मैं जुड़ेगी? तू तो चल्या जा निकम्मा। तन्ने भी तो मिलेगी, तू के पीवै कोन्या, मेरे बराबर ठुसेगा। तन्ने तो सारा चीज सामान बढ़िया बढ़िया मिला मेरे गेली। काटड़ी सा हुंदा उस। जाए ना तू। के जाया जी, वे भाभी है ना, कती इसी सै, इतना जहर भरया है उनके भीतर। भाभी न्यू बोली, आगी 20 रुपया गोला लेके, म्हारे धोरै कोनी किमे लेण देण नै, अर गोले गली में फेंक के मारे मेरे। अर जद मैं घर ना आई ना, माँ ने रही सही कसर पूरी कर दी, मेरे सर पर चढ़ गई। न्यू बोली, वो ट्रक कित सै जो तेरा भाई ने भर के भेज्या तेरे गेल? माँ बोली? और? एक काम कर लेंगे, मन्ने न्यू लागै पार पड़दी कोनी दिखै अपनी, न्यारे हो जावां। हाँ। न्यारे हो जावां? किससे न्यारे होगे? माँ ते? तो इन्ने तो होवांगे, और गाम तै न्यारे तो सां। देखो जी, न्यारा होया जाया करे भाई भाइयां ते, ठीक है? अर माँ ते के बेटा कदे न्यारा होया करे? तो तन्ने टिकण तो कोनी देंदे। फिर पाछे के टिक लेण देगी? किते दिखूंगी उड़े बोलेगी जाके, अर आपां न्यारे ना होवां। तू किस माटी की बणी है? ना तेरी माटी नहीं बेरा पाट्या है इतनी। जिस माटी के सारे बण रहे हैं ना, उसे माटी की मैं सूं। यो तो सोच सोच का फर्क सै, हैं? बेरा ना माँ के दिमाग में के भरया पड़या है मेरी खातर। ना वा मन्ने मेरी कमी बताती, ना वा मन्ने न्यू कहती कि मन्ने के अच्छा लागे, के भुंडा लागे, तो बताओ मैं के करूं? तो फिर न्यारा कोनी होणा? ना, कोनी होवां आपां न्यारे। अर किस तै न्यारे होवां? माँ तै? अर संदीप का तो ब्याह भी ना होया सै, हैं? उसका ब्याह हो रहा हो तो या बात अच्छी भी लागे। इब न्यू भी कह गया कि तू, लोग के कहेंगे ना, मन्ने बेरा है तेरे रोज का यो ड्रामा है। लोग तो इब्बी भी कह सै, लोग ना जीण देते। चल ठीक सै, क्यों रामायण बना के फिर रोज की, तो न्यारा ही कोनी होणा तो जी जा अपनी जिंदगी न्यू ही। ठीक सै, चलो रोटी घाल दो। चल। घाल दिए के? हाँ, घाल दिए जी। लग। लो। बस लिकड़ जाए फिर, मुश्किल हो जाएगी। और ख्याल रखिए, हैं? ठीक सै, आप चिंता ना करो, मैं ख्याल रखूंगी माँ का भी, संदीप का। अरे तेरा? हाँ, मेरा भी रखूंगी, आप अपना ध्यान रखिए। ठीक सै, टेम पे खा खू लिए खाणा कदे। हाँ, ठीक सै, आप फोन कर लियो। ठीक। चलो, माँ तै मिल लो। माँ। हाँ बेटा। क्या कर रहा है? बैठी सूं भाई। माँ। हाँ बेटा। मैं जाऊँ हूँ। अच्छा, ठीक सै बेटा, जा। ठीक। और फोन कर दिए पहुँच के। फोन तो मैं कर दूंगा। थोड़ा हाँ ध्यान रखियो, हैं माँ। हाँ बेटा। कदे देख रोला राला करण लग जा। ए बेटा, तू किसी बात करे सै? तन्ने कोनी बेरा, पूरा गाम मेरी बड़ाई करी जा सै, मैं तो सूधी ए घणी सूं, कि मना कहूँ। वो तो मन्ने बेरा, मेरी माँ कितनी सूधी है। हाँ। ठीक है ना? बेरा सै ना? बेरा है। ठीक सै। चल, तू ठीक अपनी सै। ड्यूटी कर आराम तै, आड़े की चिंता ना करिए। ठीक सै। अरे तो भरोसा नहीं तो अकेले ले जाइए भाई। अरे ठीक सै, ठीक है। अच्छा, जा। छोड़ के आऊँ? जा मेरे। तै क्या छोड़ के आवेगा बेटा? अड्डा तै यूं छोड़ आऊंगा। आंगली पकड़ के। देख रे मनु का लड़ाई ना करिए। ये तो मनु कसूता भर रखा है इसके ससुराड़ियां ने। के मुंह पाड़े सै? वो तो गया। भीतर नै मर जा, काम कर ले जा। ठीक सै माँ। ठीक तै माँ। माँ, देख ले, जमा कसूता भरया है इसके ससुराड़े ने। भरया रहेगा, फूटेगा उस दिन सुन लूंगी। मानना ही कोनी अपनी बात तो गारंटी है, बेरा नी के घोल के प्याया है। बस इसके तो देवते भी मानेंगे, इसकी तो औकात ए के सै। इस बहू का तो मैं ऐसा मोर बना दूंगी। अच्छा। देखिए तू, या तो जब मन्ने देख दी एक साथ नहीं कांबण लाग जा। मन्ने तो इसा ढंग लागे, कदे तेरा मोर बन जाए, इनका तो कोनी बने। अरे तन्ने इतना भरोसा कोनी, ये तो कदे दबी सूं मैं। कुछ नहीं माँ। तेरे तो ही रंग दिखाणा पड़ेगा, जिब मानेगा तू, इतना कोनी मानना। मेरे ती क्यों दिखाओ, इनती दिखा, ये मानना है, मैं तो मान रहा हूँ तेरी बात। अक्सर माता की मैं एक दिन तेरा लूंगी, अच्छा सा गुणिया की मेरी माड। बावली है। ए बहू नै समार दे ने, या देखिए, फूल दिया ले रही है। हैं? तै माड़ा हो गया, तै सूख गया। ठीक है माँ। चल। मैं करके ना चूड़ा सा पछाड़ा सुसरा सारा दिन उल्टी सिखाई जा सै मन्ने, किमे तो मेरा दिमाग इस बहू नै देख के खराब रही जा सै, किमे एक आधी बार भूलूं तो यो कोनी भूलण दे। सत्यानाशी। गीता में जा आऊं और थोड़ी सी बार मन राजी हो जाए। अरे पड़ी पड़ी तो ये चल रही। ले भाई, इनने भी कर दिया काम यो। गोबर टाल दे, पेशाब चल्या जा आधा। अरे कौन है? हाँ मौसी। हाँ भाई। राम राम। राम राम भाई। और ठीक ठाक सो? हाँ। खुश रह भाई। और संदीप? बढ़िया जी, आप बताओ। चलो मौसी, बैठो, चाय पानी पियो। चल भाई। बैठ जाओ मौसी। संदीप, बैठ। बैठ गए भाई। और मौसी, ठीक सो? मौसी, राम राम मौसी। राम राम। ठीक हो? बेटी, वा मेरी डिम्पल बेटी, हांडै सै नू इसी भूंडी ढाल, ना लत्ते ढंग के पहरे, ना कोई सिंगार, तो भगवान ने ले लिया। मेरे पै देखी कोन जांदी। अर मैं नू चाहूँ सूं, तू ए बड्डी सै, उसकी माँ बरगी सै। इस संदीप का लत्ता उढ़ा दे मेरी बेटी, मेरे घर के घर में रह जाएगी, मैं उस बिना कुकर जीऊंगी। मौसी, थे माड़ा मन ना करो, रो ना। माँ, चुप हो जा। देखो, होणी है कि किसकी चाली है। के करूँ बेटी, भीतरला पाट पाट आवै सै, जिब उस डिम्पल नै देखूं सूं हांडदी घर में, किसे ढाल भी जी नहीं टिक रह्या। मौसी, जो लिख राख्या है ना, वो आपां टाल तो कोनी सकदे। भगवान ने किम्मे कोन सोची, उस बालक ने के बिगाड़या था। ले मौसी, चा ले लो, अर नू ना करो, छोड़ राखी ना हमने अपनी छोरी। चा ले लो मौसी। बेटी छोड़ राखी सै जिब्बे तो आई सूं मैं। बेटी, मैं डिम्पल बिना कोन रह सकूं, मन्ने बहुत प्यारी लागे सै वा। मेरे घर में अंधेरा हो जाएगा डिम्पल बिना, तुम इतनी दया कर दो। मौसी, पहले तो ये हाथ ना जोड़े, इन्हें मैं समझाऊंगी सारयां ने। मेरी बात सुनो तमी, इस माँ ने अपना बेटा तो खो ही दिया है, और जे डिम्पल ने आपां ले आवांगे तो इस पे के बीतेगी, नू बताओ। और डिम्पल पे के बीतेगी? अरे बीतना के है, घर की बात घर में रह जाएगी, दाऊं सूती ढाल घर बस जाएगा, और के चाहिए? भाई, तू चुप हो जा, भाभी जो करे ठीक करे है। और उसकी किस्मत में जो लिख्या था, वो तो हो ही गया। बस। बेटा, मेरा बेटा संदीप सै ना, राकेश ते भी सूधा सै, किसे ढाल की कोई दिक्कत कोनी आण देवे यो। अर मैं तो उस बिना रह कोनी सकूं, जीऊं सूं देख देख के नै। बेटा, तेरे आगे भी हाथ जोड़ूं सूं, तू नाटे मत लिया, मैं बहुत आस लेके आई सूं। मासी, हाथ जोड़ने की बात कोनी, डिम्पल तै के बूझी है पहले, डिम्पल की तो सलाह ल्यो। तम भी आच्छी बात करो हो, उस तै के पूछी कोनी, उसने हाँ भरी है ना, जदे आए हैं ये। मौसी, तम ही बता दियो इन्हें, डिम्पल ने के कही है? बेटा, डिम्पल की तरफ तै तो हाँ ए सै। हाँ, हाँ, तो मौसी, म्हारी ओर तै भी हाँ है, ठीक सै, कह दिया हमने। ठीक सै बेटा, मैं कोई दिन और जी जांगी, डिम्पल उरे आ जाएगी, ना जाएगी, तुम ले आओगे। महीना 20 दिन मुश्किल काटूंगी, म्हारा तो मैं उठ मटीला हो जाएगा। बस मौसी, माड़ी बात ना करे, ठीक है? यो काम करना है ना, बता दिए मन्ने कौन सा दिन करना, कोई अच्छा सा दिन देख के और चुन्नी उढ़ा लियो, ठीक सै? न्यू है जी, दीवा का दीवा लगा रहेगा। ठीक सै मौसी, हमने मंजूर है, जो भी तैं करेगी ना सही करेगी, म्हारे तै बुजुर्ग है तैं भी। ठीक सै बेटी, भला। ठीक है, तमी करो जो करना है, हैं? ठीक सै, हम जावां इब। रोटी खा लेंदे। ना, रोटी को चल, ठीक सै। उतरा इतना बात छल्ला निकल लेगी इतना। ठीक है, राम राम। ठीक सै बेटा। ठीक है मौसी। दाऊं बतला लियो तुम, हैं? ठीक है मौसी, जो थारी सलाह है, वो है मेरी सलाह है। ठीक सै बेटा। जब सारे राजी हैं तो मैं के न्यारा सूं। छोड़ो मौसी ने, करते ही। यो तो ठीक हो गया। और मैं तो नू डर गई थी, मखा कदे डिम्पल ने छोड़न खातर तो ना आई हो रे। ना, ये तेरा जेठ काम खराब करा सारा, यो नाट खड़ा होया था। इसने ज्ञान तो कोनी कहे का, नू बता। हाँ, तन्ने बतेरा ज्ञान सै, जा ले भीतर ने। गप्पे तेरा ज्ञान सै। यो न्यारी बीच में। चलो, ये जो भी है, अपने राज है इस घर में। और सुथरा काम हो गया। और ले, जा। ओहो। माँ। बहुत गर्मी भाई। हाँ बेटा। थक गया जमा। हैं? थक गया तो भाई जाके न चाय पानी पी के न आराम कर ले। ठीक सै दादा, सोऊंगा थोड़ी बार। उसने बोल, के करे सै डिम्पल ने? डिम्पल ए! बेरा ना इसका काम ही बड़ा मुकवावै ना, तड़के तै सांझ ताईं। हाँ माँ। के करे सै बेबे? बैठ जा। बेटी, बात न्यू सै, कंधियानी तो भीतर लगना है, पाट की आओ सै। इब राकेश तो रह्या कोनी, अर तू आड़ै किसका सारा दिन तोड़ेगी बेटी? मैं माँ सूं, डाकण सूं, करूँ के? इसका आगे किसका चारा चालै सै? आड़ै तू क्यां का सहारा रहेगी? भाठा बरगी हो रही है, कै दिन हो गए इन बातां नै, हैं? अर मैं तेरे घर नै गई थी, उन तो सारे तो बैठ के न बतला के आई सूं। तन्नै यो संदीप आला लत्ता उढ़ा दे हाँ बेटी, अर अपणा सै ना इसकी आड़ में तू अपणा घरां रही जाएगी। माँ, के कह है तू? किमे सोच के तो बोल। संदीप गेला? संदीप मेरा बेटा बरगा है माँ, न्यू मत बोल उसके बारे में। बेटी, म्हारे जमाना में सै ना, नू विधवा हो जाया करदी तो जेठ का लत्ता भी उढ़ा दिया करदे, अर दो दो रहा करदी, दुराणी जिठाणी। माँ, मन्ने थारा जमाना का ना बेरा, मन्ने तो मेरा भीतरला का बेरा है। मैं संदीप के लिए यो काम कोनी कर सकूं। सुन तो, यो काम कोनी करे ना, यार तन्ने जगह भी कोनी है, अपने लांडा लगा दे, देख, या गल रही। संदीप, हाँ। थोड़ा तो शर्मा ले, यो समाज के कहेगा, हैं? मैं तेरी माँ बरगी, हैं? अर इब तू नू कह सै मैं तेरे गेल ब्याह कर ल्यूं। अच्छा ए कर द्यां मैं तेरे खातर, बुराई कोनी कर द्यां मैं। तो आड़ै रहेगी किसका सहारा है? रुक जा माँ, 1 मिनट। माँ, मेरी बात मान ले, मैं थारे सहारे जी लूंगी। हैं, जितनी भी मेरी कटनी है ना, मैं थारे धोरे काट लूंगी। मन्ने कोई भी इसा काम ना चाहिए जो मेरे भीतरला ना माने। और तू मत जिद करे माँ। तेरे समझ में कोनी आंदी के, मैं समझाऊं सूं, दिमाग ले नी सकना। मैं कै साल की सूं, साल जी जांगी, 2 साल जी जांगी, पाछे रे कुत्ते की ढाल पाड़ के रहेगी तन्ने दुनिया, कोई ना रहण देगा रे। माँ, पाछे की पाछे देखी जागी, हैं? और तू न्यू ना कह माँ, न्यू ना कह। कह राखी सै बेबे, अर मेरी बात माननी पड़ेगी। आगी समझ में? तेरा यो काम तो मंजूर सै, तो इस घर में रह ले, अर ना तो तेरा ठा बैग अर तो चल। माँ, या कोनी मानना। बैग पकड़ा इसने। संदीप, बैग पकड़े। मैं कित जाऊंगी संदीप, तू तो सोच ले किमे। कुआ जेरा बतेरे हैं, मार डांग ठीक सै, मन्ने मतलब कोनी। कह दो कुआ जेरा देख ले, अर नहीं फिर मेरा लत्ता ओढ़ ले। एक काम करना पड़ेगा इब। मेरे आली तो बात मंजूर सै, तो इस ढूंढ में रह ले, अर ना ठा इस सांग नै। ले लड़ता, चल। मैं कित जाऊंगी माँ? ये तो संदीप। खड़ी हो ले ना। हाँ, मन्ने मतलब कोनी। पकड़ा रे इसका झोला। ठीक सै, जब बांध हो तो माँ। चल लड़ता। ले। ले रे। माँ। सत्यानाशन डर। माँ, न्यू ना करे, मैं कित जाऊंगी? माँ, थारा लगड़, लगड़। चल लड़ता। चल री माँ तो। ये पूरा वाला पकड़ा देगा बाला इसने। छाज ले आई ना छालणी, बनगी घर की मालणी। आ जा री माँ, करे गेट बंद। चिच्चड़ हो रही है। आप जानती रहेगी किते जागी। चल जाएगी, मरेगी तो मर जाएगी, और बहू बतेरी। अपनी बात मानना ही नहीं है। और? ठीक है, ओए बात भला ये कर दे होंगे। सारी कै दिन साल हो गए, छोरा मरया पाछे मन्ने इसती ऐ तै नहीं कही। इनके घर के राजी थे ना? सारे हाँ भरे थे। फिर अरे यार राजी क्या कोनी? ना राजी सै तो हांडी जागी धक्के खांदी। ठीक है, के मरो के जियो, अपन कोई मतलब। तका मैं दो बहू ले आऊंगी, समझ गया? अर तन्ने कुआरा ना रखूं, चिंता ना करे। अरे अपना काम करण दे। चल। सना, तू क्यों छोड़ के चला गया मन्ने? हैं? जब मन्ने न्यू बेरा होंदा ना, अक तू आवा ही कोनी, तो मैं भी तेरे साथे चालूं ही। कम ते कम यो दिन तो ना देखना पड़े मन्ने। तेरी माँ अर भाई ने तो धक्के मार दिए मेरे, इब कित जाऊं मैं? पानी कोनी आया है के? ना, ये तो आया है, यो भी चौथे दिन जाके आवा है। अपना बात देखते रहो इसकी। ये सारे खाली हो गए। आऊं सूं। कौन है? के बेरा? हाँ बे, डिम्पल तू? हाँ भाभी। अर फिर तन्ने यो लत्ते ढंग के ना, और किमे ना। के बात है? हैं? भाभी, थमने के बेरा कोनी अक मेरे गेल के बन रही है, इब सिंगार मेरे के काम का? सिंगार काम का क्यों कोन्या? मौसी आई थी घर ने, तन्ने तेरे देवर की चुन्नी नहीं ओढ़ी। भाभी, के बात करे है, मेरे देवर की चुन्नी ओढ़ूंगी मैं? बात के करनी थी, के गलत कहवे है या? भाभी, मेरे बालकां बराबर सै, किमे तो सोच के बोलो आप। फिर तू नू बता एक बार, आड़े के करण आई है? भाभी, वाए बात बनी जो थम मेरे तै पूछण लाग रहे हो। मन्ने उन तै नाट दी अक मैं संदीप का लत्ता ना ओढ़ूं, और मेरी सासू ने धक्के मार के काढ दी। तो तू इसे काम क्यों करया करे? कितनी बार समझा ली तेरे तै? भाभी, या तो गलत बात सै ना, वो तो मेरे बालकां बराबर है, यो काम के अच्छा लागे, क्यूकर कर ल्यूं मैं? देख, ये तो एहसान मानूं उनका जो घर की घर में राखण लाग रहे तन्ने। म्हारा ब्योंत कोनी तन्ने फेर घर तै बाहर करण का, ठीक सै? अर ना म्हारा ब्योंत तन्ने राखण का, तू घर तै जा ले। भाभी, मैं तो न्यू आई थी अक थम ना मेरी सासू ने समझाओगे। एक बात बता, के लत्ता ओढ़े तै वो घर मेरा घर बनेगा? इब के वो मेरा घर कोनी? नू कोई कोन राखे रे। या नू कोन माने, बेरा ही है तन्ने इसका, इसने कितनी ए समझा लियो। तू इब जावे उरा तै अक धक्के मार के काढनी पड़ेगी, पहले तो नू बता। भाभी, न्यू क्यों कह है, मैं कित जाऊंगी, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ। तू हाथ राम के आगे जोड़। ना, तन्ने उरा आण तै पहले और कड़े जोड़ कोन पाया के? उड़े पड़ के मर जा, उरा आण तै तो अच्छा। कौन कुआ जोड़ ओटे सै इसने? भाभी, तू भाई ने बुला एक बार, मन्ने भाई तै बात करनी है। भाई के देश की चादर सै, बुला भाई ने। भाई तो पहले हम होंगे। भाभी, तू बुला ना मेरा भाई ने। बुला रखे हैं, जो ये कहना है ना सही है। तेरा बैग उठा और चालदी बन उरे तै। न्यू ना करे भाभी, उरे कोणा में पड़ी रहूंगी किते मैं, मन्ने दो टूक दे दी और के मैं ना चाहिए। म्हारे घर के कोणे खाली कोन्या, घणे कुत्ते आवे हैं, दो टूक हम उनने गेर दें, म्हारा कोन बसते दो टूक। आए भाभी, इसे बोल क्यों मारे है, मैं के कुत्ता ते भी गई गुजरी। इतनी सोचदी ना तो घरे बैठी रह, दाऊ रोटी देन लाग रहे थे ना, पर तेरा भी तो सरदा कोनी, तभी न्यू सोचा है बस जाऊं, खुली हो जाऊं मैं। या अपनी इज्जत खराब करके मानने की। के है? उठा इसका बैग, इसने कहा चालदी बन। भाभी, मैं चली जाऊंगी, एक बार भाई ने बुला दे ना। क्यां तै बुला दे भाई ने? कौन है तेरा भाई? काम बतेरे हैं भाई ने, बुला दे भाई ने, ठा ले इस बैग ने। तेरे खातिर बैठे हैं के उरे, काम कोनी उनने? सारी तू इस बैग ने ठावे है कि नहीं? जिन पैरां तै आई है ना, उन पैरां तै वापस हो ले। पाना पकड़, इस बैग ने पकड़। आए भाभी, मैं कित जाऊंगी? हमने बेरा है के कित जाएगी। चल जा। आजा, हम उठा ले बस। एक काम और काम में कोनी। क्या बात है, बेटी का सासरा होया करे ना तो कुआ जोड़ होया करे, देख लेगी मैं। इसमें कोनी बेरा के। गेट बंद कर। आज तो भाई भी ना था। अर भाभी ने तो धक्के मार दिए, कित जाऊं मैं? उड़े तै तो मैं उनने काढ दी, अर उरे तै भाभी ने धक्के मार दिए। इब के बनेगा, कित जाऊंगी मैं, के करूं? अर भाभी भी ठीक ए कह सै, अक लुगाई का के तो सासरा हो है, अर के पीहर। मेरे तो दोनों ही कोनी। अर पीहर तो मेरा उसे दिन छूट गया था, जिस दिन माँ बाबू गए थे। आज मेरी माँ होए तो मेरे मन की सो बुझे, मेरा दुख बुझे। अर मन्ने न्यू कहवाए, अक बेटी, तन्ने क्यां चीज की कमी हो तो मन्ने बताइए। इनने पूछणा तो दूर, इनने तो न्यू भी ना बूझी, अक तू जागी कित इब। ठीक कह भाभी तू, इब एक करा कुआ के झेरा, ना आऊं मैं थमने सेधण।